होली में हाला कह देव गाना आवे वाला बा। यही गाना के तोनी के हम अपडेट बतावत तनी। ग्राउंड लेवल पर तो भाई 2 गो गाना बहुत हल्का मचैले बा। सबसे पहिले कल्लू के भाई गाना बजता, एमे हम देथी नहीं कर सकत कि हेकर बजता होकर बजता। कल्लू के गाना बजता होली वाला जौन आयल बा अभी अन्नपूर्णा फिल्म से। अन्नपूर्णा फिल्म से जौन एगो और गाना आयल बा उहो गाना खूब बजता खेसारी लाल के। तो 2 गो गाना सबसे ज्यादा बजता। लेकिन काल्हे कौन गाना आवता पोस्टर देख लो तो ये आएगा अनंत म्यूजिक या अनंता म्यूजिक के कुछ चैनल के नाम हो आवता। बहुत दिन के बाद पवन पांडे गाना के लिखले हवन और श्याम सुंदर के म्यूजिक हो जवन आदि शक्ति से पहले बनावत लहन तो उनकर आवे वाला बा। एंगल काथी तो नाम हो नया पर एंजल काथी तो नाम हो देख लो लोग नया एक्ट्रेस वीडियो में काम कैले बड़ी इहो बहुत अच्छा के बात बा। नया नया के चांस मिलत रहे के चाहिए। तो एंजल लीजा ऐसा ही कुछ नाम बा। हाँ एंजल लीजा उहे उनकर आयल बा। अनंत म्यूजिक या अनंता म्यूजिक से गाना आवे वाला बा कल सुबह, कल या 9 तारीख के शायद ऐसा ही कुछ बात पोस्टर पर सब कुछ पर अपन देख लो। तो वीडियो को यहीं खत्म करो। वीडियो पसंद है तो वीडियो को लाइक करो, चैनल पर नया बार सब्सक्राइब करो, तनी सा समोसा खा लो देखो। तो बस मिलो तनी नया वीडियो में कोनो जबरदस्त अपडेट लेके, तब तक खातिर।